कोदू बेटा सुन, बाजू वाले पड़ोसिन ह शकुंतला तोर बर लड़की बतात रहिस हे। हव भैया हव, देखे ल चल देबे। ले ना माता बता, कहाँ के? बाजू वाले गांव के तो हरे गा। जा तोर पारिवारिक मन ला बता दे, जाबो साथ में देखे बर करके। हव ले मामी, जात हँव बुलाए बर सगा मन ला। पाँव परत हँव कका। खुशी रह बेटा, का काम हे बता। कका, आज माँ ह मोर बर लड़की ढूंढे, तेल देखे ल जाना हे कहात हे, चलो गा सब झन। हव बेटा, कतना टाइम जाना हे बता। ले ना, अभी निकलबो, थोड़ा देर बाद आबे घर जग। ले ठीक हे, कोन कोन जात हे? सब पारिवारिक मन ला पूछे हँव कका। ले ठीक हे, सरपंच ला तक पूछ लेबे। हव ले, मैं जात हँव ओखरे घर। हव ले जा बेटा। गोड़ धरत हँव गा सरपंच। हाँ बता बेटा, का काम हे? हमन आज लड़की देखे बर जात हन मोर बर, चल तहूँ जाबे कका। मोला तो आजकल टाइम नइ हे बेटा, तुही मन देख लो। ले ना कका, चल देबे आधा घंटा बर। ले चलथन त। ले त चल, हमन मिलथन रस्ता में। हाँ ठीक हे बेटा, मैं आत हँव तोर घर जग, हैं। चल भाई झोलटू, आज मोर बर लड़की देखे ल जात हन, चल तहूँ चलबे। हाँ भाई बिल्कुल, बता कहाँ जाना हे? पास वाले गांव में कहात माँ ह। ठीक हे चलथन। ले मैं तैयार होय ल जात हँव, बाद में मिलथों तोला। हाँ ले जा। चलो ना वो, कतना टाइम लगाहू, अब्बड़ टाइम होगे। रुक ना बेटा, रुक ना, एक कनिक लिपस्टिक लगान दे। हाँ रुक ना भैया, तैयार होन दे, मेकअप करन दे। ये माँ बिना डोकरी होगे तभो देखा तैयार होए नइ छूटत हे। रोगहा गतर के मोला डोकरी किथे, शरम लागथे तोला? ले वो चुप, तैयार हो जा। पाँव परत हँव भौजी। खुशी रह, का करत हस गा? अभी तो बकरी मन ला चरा के आए हँव भौजी। ए बने हे, का साग खाएस? मैं ह मुनगा आलू खाए हँव। तुम्हर घर का सब्जी रहिस हे? हमर घर बकरा बने रहिस हे। अरे बाप रे, साना कहाँ कहीं नइ करत तुहर। चलो ना, कइसन लेट करहू दई? हव गा कका, एमन ला बोल बोल के थक गेंव मैं, चलना हे, चलना हे कहिके, मन अब्बड़ टाइम लगात हे, इसने करही त मैं नइ जाऊँ। अउ बाकी मन कहाँ हे? आत होही उहू मन। चलो चलथन, चलो, चलो। प्रणाम आप सबको, गुड मॉर्निंग। हाँ, हाँ, खुश रही। हाँ, हाँ, खुश रहो, फूलो फलो। अरे भाभी तो बहुत मॉडल हे भाई, मोर डौकी तो बहुत मॉडल हे, मजा आ गे रे। होइस ना बात, ऐसे लड़की चाहिए रहिस मोला। मैं आपको पसंद आई कि नहीं आई? मुझे तो बहुत पसंद आई। मुझे भी बहुत पसंद आई। हाँ भाभी, मुझे बहुत अच्छे लगे आप। महू ला अच्छा लगिस। शादी के डेट फिक्स करें? हाँ ठीक हे, तोर मम्मी पापा से फोन में बात करवा देबे। तोर फोन नंबर ला दे देबे ना, रात को गोठियाहूँ तोर कना। ठीक है, लिख लो नंबर, ले लो। अरे मजा आ गे, नंबर भी मिल गे मोला। बहुत अच्छा लड़की हे, सुंदर हे, गोरी चिट्टी हे, दूध मलाई के जैसे हे। मजा आ गे रे। चलो चलत हन त हमन। ठीक है, बाय आंटी। मोला बहुत मॉडल मिल गे। अब गांव वाले मन ला दिखाहूँ, ऐसे होथे बहू। मजा आ गे रे। तोला बनई लगिस कि नहीं लगिस कका? मोला बहुत सुंदर लगिस। तोला बेटा? मोला तो मजा आ गे ओला देखे में, बहुत सुंदर हे। तोला माँ, तोला कैसे लगिस? का बताऊं बेटा, अब गांव मोहल्ला वाले मन देख के बहुत खुश हो जाही, ऐसे बहू कोखरो नो हरे, एकदम सुंदर हे। अब दिखाऊं मैं पड़ोसन शकुंतला ला कि लड़की का होथे। बहुत इतरात रिहिस ओहा, अब मजा आ गे मोला। तोला छोटकी, तोला कैसे लगिस तोर भाभी? मोला बहुत अच्छा लगिस भाई, मोला वही भाभी चाहिए अउ वही भाभी लानबे। ले त शादी मंगनी जचनी तय हो गे, डेट फिक्स कराए बर जाहू सब झन हैं। लेकिन बेटा वो अब्बड़ छोटे कपड़ा पहिनथे। का हो गे, मोर बहू नहीं पहिनी? तोला जइसे समझ के रखे, तोर बहू ह तो फुल पहिन के रखे रही। चल भौजी, ते ज्यादा मत गोठियाए कर। का देवर, सही त बोलत हूँ, बहुत उंगली करथस मोर बहू ला। हाँ, हाँ, देखत हूँ, आन दे तब बतात हूँ। ना छक्के ना छुटाई, मोर नाम दुलारा नहीं है। जा ना रे कुकुर, भड़वा मर वही डहान, काबर एहे करत हस? अउ जात हूँ, जात हूँ, हर बात में लड़ाई झगड़ा करथस बस, जात हूँ, जात हूँ। जा ना फुट निकल। घर में बुला के इसने करथस ते, मोर इज्जत नहीं है तोर घर में। हे जा का करबे, छोलटू राम के। हव, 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 देखत हूँ तोर बहू आही त ना लहू आही ना, मोर नाम दुलारे नहीं है, याद रखबे, जात हूँ मैं। डोकरा के बात कहीं सच मत हो जाए। तब मोर कना आबे भौजी, तब बताहूँ दुलारे के का चीज।